हेलो गाइस आप लैके एक नवी वीडियो ते ਆਪਾਂ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਪਿਛਲੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਆਪਾਂ ਲੈਂਬਰਗਿਨੀ ਨੂੰ ਮੋਡੀਫਾਈ ਕੀਤਾ ਸੀ ਉਸ ਲੈਂਬਰਗਿਨੀ ਦੇ ਬਦਲੇ ਆਪਾਂ ਅੱਜ ਲੈਣ ਲੱਗੇ ਟਰੈਕਟਰ ਕਿਉਂਕਿ ਟਰੈਕਟਰ ਆਪਾਂ ਠਾਲ ਦੇਣਾ ਖੇਤ ਵਿੱਚ ਤੇ ਆਪਾਂ ਟਰੈਕਟਰ ਇਸ ਲੈਂਬਰਗਿਨੀ ਆਪਾਂ ਖੇਤ 'ਚ ਠਾਲ ਦੇਣੀ ਤੇ ਆਪਾਂ ਟਰੈਕਟਰ ਲੈ ਆਣਾ ਕਾਰਨ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਪੁੱਛੋਗੇ ਕਿਉਂ ਠਾਲ ਕੇ ਆਣੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਆਪਣੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬਰਾਂ ਨੂੰ ਟਰੈਕਟਰ ਪਸੰਦ ਹੈ ਜਿਹੜੇ ਬਾਈ ਜੀ ਚੈਨਲ ਤੇ ਨਵੇਂ ਆਏ ਨੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦੇਣ ਲਾਈਕ ਕਰ ਦੇਣ ਤੇ ਕਮੈਂਟ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨ लागे समझ आप अपने को ऑप्शन बड़िया ना आप कारा कई कारा खरीद सकते पोर्श मस्टैंग जी वैगन रेंज रोवर तो और आप बाइक बुलट खरीद सकते हैं स्पलेंडर RS KTM बड़िया बाइक ने अपने को ओल्ड ट्रैक्टर ही है पर आप खेत जो अपना 911 खड़ा आप उहियो लैके आना 911 चलो आप चलते हैं खेत में ਆਪਾਂ ਖੇਤ 'ਚ ਜਾ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਰਾਤ ਰਵਾਂਗੇ ਉੱਥੇ ਖੇਤ 'ਚ ਕਿਉਂਕਿ ਰਾਤ ਦਾ ਆਪਾਂ ਖੇਤ 'ਚ ਰਹਿਣੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਆਪਾਂ ਨੂੰ ਸ਼ਾਮ ਲੱਗ ਜਾਣਾ ਲੈਂਬਰਗਿਨੀ ਹੈਗੀ ਆਪਾਂ ਹੌਲੀ ਚਲਾਵਾਂਗੇ ਉੱਥੋਂ ਦੇ ਖੱਡੇ ਉੱਪੜ ਖੁੱਬੜ ਹੁੰਦੇ ਨੇ ਨਾਲੇ ਕਿ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ ਰਾਸਤੇ 'ਚ ਮੀਂਹ ਵੀ ਪੈ ਸਕਦਾ ਆਪਣੇ ਨਾਲ ਕਰਕੇ ਤਾਂ ਆਪਾਂ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਮਿੰਟੋ ਮਿੰਟ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਜੀ ਟਰੈਕਟਰ ਆਪਾਂ ਮੋਡੀਫਾਈ ਕਰਾਈਏ ਕਿ ਨਾ ਕਰਾਈਏ ਪਹਿਲੇ ਆਪਾਂ ਟਰੈਕਟਰ ਨੂੰ ਮੋਡੀਫਾਈ ਕਰਵਾਉਣੇ ਸੀ ਸ਼ਾਇਦ ਆਪਾਂ पोर्श भी खरीद सकी अज तो इस वीडियो आप पोर्श खरीद सकीए कि नहीं चलो गाइस आप अगे बढ़ते हैं आप जाने लैन मैंने आप बह गए आदि लैम्बोर्गिनी च गाइस सारी रात इतने खड़ी रही अपनी कोई भी नहीं चोरी करके आप थोड़ी इन्होंने सर्विस करा ली है क्योंकि इन्होंने ना उत्थे 2 महीने खड़ी रहना 2 महीने खड़ी रहना कि ना उत्थे खराब ना हो जाए खड़ी खड़ी इस करके ना अपने उत्थे थोड़ी सर्विस करा ली है थोड़ा जो समान जगह ना वो पैक जा करवा लिए गाइस आप करा लिया इन्नी सर्विस करा ली तो थोड़ी स्पीड बता ली कि ना आपू ना ज़्यादा टाइम ना लगे जाते आप मिनटों मिनट पहुँच जाइए उत्थे गाइस आप जाने उन्हें आप मॉडिफाई की करवाना आप इंजन सेट तक की करवाना सी तो बंदा मॉडिफाई जरूर करवा लिया आप जाने खेतों च स्पीड तो बहुत खेतों में नहीं पहुँचना सही से गाइस आप खेत आ गया वेख लो अपनी फसल हुई पी है वधिया तो भाई अपने 2 भरा लगे ने कम करन खेत च एक राजस्थानी है तो एक पंजाबी लग्या होया है वो अपना है मज्झां दा तो आप जाने हुणे कम करन अब ट्रैक्टर लेना है सब ट्रैक्टर लेने जाने आप तुहानूं मिलने हूँ रास्ते गाइस अब आपके घर अपना घर है रियल घर इस गेम के गेम कहना अपने पास वीडियो जब घर है ट्रैक्टर जाने हम
ਛੁੱਟੀਆਂ ਲੈ ਕੇ ਟਰੈਕਟਰ ਨੂੰ ਆਪਦੇ ਪਿੰਡ ਵਿੱਚ ਤੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਚਲਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਚਲਾਉਣਾ ਤਾਂ ਕੀ ਨਵੀਂ ਲੈਂਬਰਗਿਨੀ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ ਕੋਈ, ਆਪਣੀ ਲੈਂਬਰਗਿਨੀ ਆਪਾਂ ਜਾਂਦੇ ਹੁਣ ਰਾਤ ਹੋ ਕੇ ਬजा के सोते हैं भाई जी डिनर। हेलो गाइस आप लैके आए हैं एक वीडियो तो जिंदे च आप ट्रैक्टर में कर लिया मॉडिफाई। ट्रैक्टर मॉडिफाई अपना कर लिया सी, आप खेतों ले आए इसे मॉडिफाई कर लिया सी। मेरा भरा आ रहा है, पर मैं मेरा भरा सकता नहीं, मेरी बस का मुंडा आ रहा है। आ गया आएगा कि नहीं, फिर मैं सीधा पिंड के आ गया। भी आ चुके हैं गाइस देखना आप भरा को आप ट्रैक्टर चला देखना गाइस आप जाने होने ट्रैक्टर च किंदा फुल प्लाई फिर ट्रैक्टर बस को जो भरा ही गया जाने आप अज का ब्लॉग खत्म होता है। बाय बाय।